अस्सलाम अलैकुम मैंने टाठ गोब्रो सबक कोकुर पारान कोकुर पारनस दौरान वन यम कि लफ्ज यहन माने लेखुन जरूरी आसान तो यह गि पता लगन वुच तुम लफ्ज क्या आज लेखो यम माल फलने गो गाश फलन अल्लाह अकबर गो खुदा बोड़ लह दिन गो दर दिन नाशाद गो नाखोश आसन वाद करन गो बुत फिरुन वरियु गो खानदार सोंद घर ऐशा गो आराम तो पछिस गो मेहमानस कारसाजी गो काम बनावन रज गो खुश तो नीर दांद गो सह दांद युस नीरस मज आस तसरुबदार गो जिन अम पत तशरी करन यानी माने लेखुन शारन बोज तो तुम क्या लेखुन वन जन गोनुक शार फलान ये माल यह गोनुक शार डैश डैश अल्लाह अकबरस तानित वुच तो क्या अमुक माने यह शार साबिर सज अकि मजाहिया नज़म कोकुर मज निन आमुत यथ मज शायर साहब वनान जि कोकुर शायर सं जबान वनान कि येलि सुबह गाश फौलान अद छुस बह शौकस मज यथ अल्लाह अकबर परान यानी येलि कोकुर सुबह पन जबान वनान कि येलि हसा सुबह गाश तो फलान बहुस बड़ शौकस मज यथ अल्लाह अकबर परान या खुदा सुन नाव परान दुयम दियो लहद गफलतस कोतानत चुस बेदार सपद्यू दियो लहद गफलतस चुस बेदार सपद्यू यह दोयम शार यह जन पोर्मुत तह शायर साहब कोकुर लगित पन्ने जेवि दपान ऐ लूको वथियो गफलत त्रयू हुशार गछू शंगित म रोजू यानी ये कोकुर सुबह बांग दिवान सह वनान अस लूकन कुन यानी अस दिवान इशार ऐ लूको तुम शंगित वथियो यह गफलत नदर सनियो त्रवित तो हुशार गछू यानी सनियो त्रवित हुशार गछू शंगित म रोजू कह पन काम कार करू खुदायस मंगू तो पन्नी जिंदगी मुतलिक पन्नी जिंदगी कित गुजारो तस मंगू तो यह गफलत त्रवित यथ मज तुम शंगित आरामस मज यह आराम रोजन वोल कह हमेश ये तथ मज आराम ये जन तुम खुदा सुन नाव हियो तो वथियो होत त्रेम वनान त्रेम शारस मन मे मा छुम कह यानी कोतानत जह वाद कोरमुत यानी यथ शारस मन वनान शायर साहब कोकुर लगित पन्ने जबान मज वनान यानी जन कोकुर पान शायर साहब इस अयूब साहब दिलबर पोर्मुत सह पन शायर यानी पन्ने जबान मज वनान यह कोकुर लगित क्या वनान मे छुन कह आज ताम नाराज कोरमुत न छुम मारन विज श्राकि तल रोजनस जह इनकार कोरमुत बुझ से कि मे युस जन वनिश तान यह उम्र गुजर अथ दौरान नसा मे कह नाराज कोरमुत मे कह अथ दौरान नाराज कोरमुत तो यम सातन मोन हेतुक नाव कि यह मारोन
تَمہِ ساتہٕ چھُم نہٕ تَتھ شاکہِ تَل یَتھ شاکہِ سۭتۍ مےٚ ماران چھِ ذبح چھِ کران مےٚ چھُنہٕ واد کوٚرمُت مےٚ چھُنہٕ کرٛیکہٕ ناد تہِ کوٚرمُت کینٛہہ اِنکار کوٚرمُت کِہیٖنۍ پرٛٮ۪تھ حالس منٛز روٗدُس بہٕ رٲضۍ یعنی یُس تہِ کانٛہہ دٔلیٖل مےٚ پٮ۪ٹھ سپٕز تَتھ پٮ۪ٹھ روٗدُس بہٕ رٲضۍ تہٕ مےٚ کوٚر نہٕ کانٛہہ تہِ اِنکار کُنہِ تہِ ساتہٕ اَتھ تٕہنٛدِس وننس پٮ۪ٹھ یا خۄداے سٕنٛدِس کرنس پٮ۪ٹھ بہٕ روٗدُس ہمیشہِ رٲضۍ تَتھ بہٕ روٗدُس سُہ برٛونٛہہ کُن پکناوان ییٚتٮ۪تھ تہِ میٛٲنۍ ضوٚرتھ پیٚیہِ تۄہہِ لُکن توٚتانٮ۪تھ توٚتانٮ۪تھ روٗدُس بہٕ رٲضۍ تَتھ کارس منٛز یَتھ کارس منٛز تۄہہِ بہٕ استعمالس منٛز اونوُس یعنی یہِ چھُ ونان یہِ چھُ بحثیتہِ اکھ جانور لٲگِتھ ونان کہِ اَسہِ کیٛاہ پزِ کرُن خۄداے سُنٛد کرُن یُس زن چھُ آسان سُے چھُ اٹل آسان یعنی سُے چھُ تمام اِنسانن روزی دِنہٕ وول جانورن روزی دِنہٕ وول یُس تہِ زوٗ زات چھِ دُنیاہس پٮ۪ٹھ تِمن روزی دِنہٕ وول تہٕ اَسہِ چھِ تٔمۍ سٕنٛزٕے عبادت کرٕنۍ تٔمۍ سُنٛدٕے مانُن یہِ کیٛاہ بٔری تعالیٰ فرماوان آسہِ تہٕ یعنی کۄکرٕ سُنٛد فرمان تہِ چھُ یِتھَے کٔنن سُہ تہِ چھُ پنٕنۍ زبٲنۍ یِتھَے کٔنن ونان تہٕ اَسہِ پزِ تیٚلہِ صبحٲے ؤتھِتھ غفلتٕچ نِندٕر ترٛاوٕنۍ تہٕ پنٛنِس کارس کُن لمُن یُس زن خۄداے سٕنٛدِ رضٲیی خٲطرٕ آسہِ تہٕ سانہِ بجرِ خٲطرٕ آسہِ وٕنکٮ۪نس ٲسِن اِجازت آیِن وٕچھو اَمہِ برونٛہہ کُن کیٛاہ آسہِ ٲسِن اِجازت شُکریہ